पवनसुत हनुमान की। आप जयकार लगाई, आपरा बेड़ा पार है, जका जयकार लगाई लगाई जका। और खाली बोलणे री कोशिश ही करे, म्हारा हागला तो खाली गाणे बजाणे में बैठा है। जकां रो ही बेड़ो सती दादी जरूर पार करे। और प्रार्थना करां भले। हेलो साहब। सच्ची बात है, बात वास्तव में सही और सत्य है। तो कवि ज्यादा समय को लूं नहीं, और म्हारी समाज रा ही बहुत सुरीला कलाकार है डालचंद जी राणा और प्रदीप जी राणा, बहुत अच्छी बात है। और राम जी रो तो अंदाज ही निरालो है। हाँ, सब माया राम जी री है साहब। शक्ति तू समृद्धि भई, थारो अजब निरालो भेष। इकतारे आगे झुक गया। और माँ ब्रह्मा विष्णु महेश। करणी हरणी बिघनी माँ। करणी हरणी बिघनी और माँ करणी मोरणी। माँ। मैं थाने सिंवरूं अंबिका। रजी देसाणे री समय कम है, ज्यादा एवरेज म्हारे संत जी कहे मैं ज्यादा देणो चाहूँ कोनी। पण शक्ति री जठे भी हाजरी वाजे, शक्ति चाहे सती दादी है, चाहे करणी माता, चाहे भुआल माता, चाहे चामुंडा माता, चाहे तनोट माता, चाहे ओशिया माता, कोई भी शक्ति है, नाम अनेक शक्ति एक है। धाम पूजीजे मोकळा रा, नाम पूजीज गया अनेक। चार खूंट रा कारज सारे बा प्रथम शक्ति है एक। और शक्ति सब रे सनातन धर्म में अलग-अलग कुलदेवियां हैं और शक्ति रा नाम अनेक है, मतलब शक्ति एक है। तो कवि कल्पना करी और बखान करियो देखे। करणी कुमकिया कालका माँ आई आवड़ी नाथ। ओ माँ आप पधारो झूल रे, हे माँ, अम्बे माँ ये, हे माँ। आप पधारो झूल रे, और माँ सातू सगती सहा। और आम कर मोर सवार और आम कर मोर सवाया, बीच में सगत विराजे, बीच में सगत विराजे, देवपुरी से तखत देसाणो राजा करनल राजे। ओ देवपुरी से तखत देसाणो राजा करनल। पत्थर गिरूं जोत गंगा जल ऐसी। और आम कर और सवाया बीच में सखत बिराजमान। देवपुरी से सखत दिसानो राजा करण राजे। करोड़ों भगत मणि दर्शन गावा। करोड़ों भगत मणि दर्शन गावा, मठ कृपा से वाले हो, मठ कृपा से माले माँ जाती हर तो जखन देवी माँ घीवर मिठाई गाले। हो जाती हर जखन देवी माँ घीवर मिठाई गाले। जाती हर जखन देवी माँ घीवर मिठाई गाले। हे मूर्ति जात संकल में माई। मूर्ति जोत संकल में माई, धाबल वाली में धाई, धाबल वाली में धाई। ओ, जित कर जोड़ो रामयो जाचक गुण कर छिछवाई। जित कर जोड़ो रामयो जाचक गुण कर छिछवाई। और आम पर हे मोरी देवपुरी सेवा तखत बिसानो राजा करनल राज। उमा देवपुरी से तखत बिसानो राजा करनल, राजा करनल, राजा करनल राज। बोलो करनल मात की जय हो। बहुत बहुत सबने बहुत बहुत धन्यवाद बलदेव भाई। अब आपरे सामने प्रदीप जी स्थानीय प्रदीप जी रो भजन, एक श्याम जी रो, पछे आरती है। और मेरे बाद में आरती। आप वास्तव में पहले पहले श्याम बड़ा गुणी प्रदीप जी आदमी विराजा हो, जद इस तरह रा भजन कोई भी सुण सके साबू। श्याम जी, आप आओ। पछे एक भजन प्रदीप जी रो, पछे आरती करा तो। देखो, इयां नहीं होवे। हेलो।